कर ल्यूँगी, पर पहले तू तेरे घर क्यां तै तो बता, कदे मैं बात भी करूँ अर वे नाट ज्यां। इब चाहे कोई नाटो, चाहे हाँ भरो, जनक नै तमन्ना ते कोई अलग नहीं कर सकता। तम फेर वही बात करण लग गए जी, थारी हालत तो देख ल्यो। अरे तू अपणी हालत देख, घर में बैठ के खाण की उम्र में दुनिया के मजदूरी करती हांडै सै, दुनिया के ताने सुणन लाग रही है। तू एक काम कर, इसी जिंदगी जीण का कोई फायदा कोन्या, थोड़ा जहर ल्या, आप भी खा ले और मन्ने भी खवा दे। ले भाई, लाडू खा, छोरा 12वीं में फर्स्ट आया सै। ले ताऊ, तू भी खा ले। ले भाई, लाडू खाओ। अरे, कां के लाडू बांटे आज? छोरा 12वीं में फर्स्ट आया पूरे जिले में। फिर तो खुशी की बात है भाई। बधाई हो भाई। अफसर बनेगा मेरा बेटा। बहुत बढ़िया। अरे, कितने नंबर आए हैं भाई तेरे? इतने नंबर आए हैं माँ, सारे जिले में किसे के ना आए, सबसे ज्यादा मेरे आए हैं। अच्छा, इसका मतलब तू सब तै अव्वल रहा है? हाँ माँ, कल डीसी साहब ने बुलाया हूँ, तू भी साथ चालिए। अरे, वो साहब के देवेगा तेरे तै? शाबाशी देवेगा माँ। अच्छा रे, और के देवेगा? माँ, मेडल देवेगा, सर्टिफिकेट देवेगा। अच्छा, और के देवेगा? स्कॉलरशिप भी देवेगा माँ। वा के हो भाई? माँ, आगे की पढ़ाई मुफ्त हो जाएगी और किमे खर्चा पाणी भी देवेगा। खर्चा पाणी कितना भाई? बेरा ना माँ, ये तो देते होंगे 1000-1500। बस, इससे ज्यादा तो ब्याज हो जाए। के माँ? कुछ ना भाई, कुछ ना। माँ, फिर तू चालेगी ना काल? अरे बेटा, मेरे पै कड़े जाया जा है। अरे काम धंधा कितना सै, तू ए चले जाइए, तेरे बाबू ने ले जाइए। अरे कड़े ले जाण की कह है? बाबू, कल डीसी साहब ने नहीं बुला राखे? हाँ, उड़े जाण की कहूँ था मेरी माँ ने, पर मेरी माँ नाटे सै। क्यों, क्यों नाटे तेरी माँ? मन्ने ना बेरा बाबू, तू ही समझा ले मेरी माँ ने। क्यों नाटे है? चाल पड़िए, तन्ने बेरा डीसी के हो है? के हो सै? न्यू समझ ले, पूरे जिले का मालिक हो है। होगा मालिक जिले का, म्हारा के फायदा करेगा? रै अनपढ़ लुगाई, फायदा ही फायदा सै। छोरे नै इनाम देवेगा, म्हारा सम्मान करेगा, अखबार में फोटो भी आवैंगे। फिर उसतै म्हारा कर्जा उतर जावेगा के? अरे कर्जे का क्यों जिक्रा करे है? छोरा पढ़ लेगा, सारा तार देगा। अरे वाए बात तो मैं कहण लाग रही सूं, जब कर्जा ही छोरा तारेगा तो डीसी धोरे जाण में के फायदा? तेरे समझ में ना आवे, आड़े सारे गाम में हवा हो रही है, अर तू नुए ला रही है। सुक्की हवा बनाण में किमे ना हो। भाई, डीसी साहब ने जो बात बताई सै, वाए पढ़ाई करनी है, बहुत काम आओगी। के दिया डीसी साहब ने? ओहो, तेरे तो लेण देण की लाग रही सै। माँ, सर्टिफिकेट दे दी, अर यो मेडल, अर यो बैग दिया है। और पीसे? 11,000 रुपये दिए हैं माँ। बस 11,000? इतना बड़ा अफसर ने 11,000 रुपये दिए? और के 11 लाख देगा? अरे इतने बड्डे आदमी ने गैल बैठा के चाय प्याई, इतनी ज्ञान की बात बताई, उसकी भी तो देख। ज्ञान तो म्हारा जनक में पहले ही बतेरा है, जिब्बे तो अव्वल आया है यो। इब तेरे ते मैं के बताऊं, जा, जाके चाय बना ले, फिर बैठ के बतला लेंगे। हाँ, मैं तो चाय बना के ल्याऊंगी, अपनी बात के बताओ सो तम मन्ने। भाई, तू अपनी माँ की बात पे ध्यान मत ना दे। जिस ढाल साहब ने कही है ना, नुए करिए, बढ़िया है, कॉलेज में एडमिशन ले ले, फीस तो भी माफ होगी। बाबू, मैं तो न्यू सोचूं हूँ, पढ़ाई तो डिस्टेंस ही भी हो जाएगी, साथ साथ छोटी मोटी नौकरी कर लूँ। तू बावळा हो रहा के? के नौकरी करेगा? साहब ने कही थी ना, अक अफसर की नौकरी खातर बड्डे टेस्ट देणे पड़े हैं, बहुत बड्डी पढ़ाई करनी पड़े है। हाँ, तो वो काम भी हो जाएगा और दो पैसा की आमदनी भी। इब तेरा बाबू कमावै है, आमदनी की चिंता मत ना करे, बस तू अपनी पढ़ाई का ध्यान रख और बड्डा अफसर बन के दिखा मन्ने। बाबू, आपका बोझ का काम है, पलदारी का। अरे काम जो सै वो सै, कहण में के शर्म है? मेहनत करके खावां हाँ। अरे या मेरी मेहनत जब सफल होगी, जब तू पढ़ लिख के बड्डा अफसर लाग जाएगा। अरे बाबू, कर्जा? अच्छा, तो या बात सै, तन्ने कर्जे आली बात का बेरा पाट गया। कर्जा तारना भी तो जरूरी है बाबू। भाई, तू कर्जे की चिंता मत ना करे, ईब नहीं तो 2 साल पाछे उतर जाएगा। पर जै तू इब नहीं पढ़्या ना, तो पूरी जिंदगी अफसोस रहेगा, तन्नै भी अर मन्नै भी। बाबू। बस, जो कह दी ना, वा कह दी। पढ़ना है तो पढ़ना सै। ठीक सै बाबू, मैं जी जान लगा के पढ़ूंगा अर एक दिन जरूर कलेक्टर बनूंगा। मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी बेटा। आगी तो नहीं आपके? ना, ना जी, लागी कोन्या। अड़ै रेत घणा था। थोड़ा ध्यान ती चलाया करो। जी, धन्यवाद। आप तो डिस्ट्रिक्ट टॉपर हो ना, जनक यादव? हाँ जी, और आप? जी, मैं तमन्ना। वैसे आपकी मैंने अखबार में फोटो देखी थी, मुबारक हो आपको। जी, धन्यवाद। वैसे फोटो तो कई महीना पहले आई थी, आपकै इब भी याद सै? आपने क्यूकर भूल सकूँ हूँ? आपके कारण बहुत डांट खाई है मैंने। डांट? मेरे कारण? मैं किमें समझा नहीं। मेरे पापा डीसी ऑफिस में काम करे है। डीसी साहब ने आप तै सम्मानित भी करे थे ना? हाँ, करया था। मेरे पापा ऑफिस ते आते ही गुस्सा करण लाग गए। देख इस छोरे ने, गरीब परिवार ते है, बाप मजदूरी करे है, फेर भी टॉपर आ गया। अर तू, तन्ने सब किमे मिलता नहीं, फेर भी। अच्छा, तो या बात सै? हाँ, और अगले दिन तो। अगले दिन के? अखबार लेके घरे आ गया। तमन्ना, तमन्ना। हाँ पापा। देख बेटी, यो अखबार देख। के देखो अखबार में? बेटी, इसमें जनक की स्टोरी छप रही सै। उसका बाप देख कितना गरीब आदमी सै, उसने टेम पे किताब भी ना मिल्या करती और ट्यूशन भी ना करया कदे, फिर भी टॉप करया है डिस्ट्रिक्ट में। हाँ पापा, मेरे भी 2-4% कम रह गए थे ना, मेहनत तो मन्ने भी करी थी। एक काम कर, इस अखबार ने अपनी पढ़ाई आली टेबल धोरै लगा ले। जब भी तेरा पढ़ाई में मन ना लागे, इस अखबार ने पढ़ लिया कर, तन्ने पढ़ाई में हौसला मिलेगा। पर पापा। सही कहूँ हूँ बेटा, हमने उन लोगां की कहाणी हमेशा याद रखनी चाहिए जो मुश्किलां तै लड़ के कामयाब होए सै। जा, धर दे। ठीक सै पापा। हाँ। अच्छा, तो फिर वो अखबार लगाया? और के, शाम ही लगाया। जब पढ़न बैठूं ना, तो प्रभु के दर्शन कर ल्यूं हूँ। अच्छा, प्रभु भी बना दिया, कमाल सै। ओहो, घणी वार होगी, अब कड़े जाओ थे? शहर जाऊँ हूँ, कॉलेज में एडमिशन ले रखा सै। चलो फिर मेरी गेल्यां ही चलो, मैं भी गर्ल्स कॉलेज में पढ़्या करूँ। ना ना जी, आप चले जाओ, मैं आ जाऊँगा। आप नहीं, तमन्ना और प्रभु जी बैठ जाओ, आज तो आपके साक्षात दर्शन हो गए, पहले फोटो में देख्या करती। मैं आप आ जाऊँगा जी। अरे बैठो ना, नू करो, स्कूटी आप चला लो, मैं पीछे बैठ जाऊंगी। छोरी के पाछे बैठने में शर्म आती होगी। ना, इसी कोई बात ना है जी। किसी भी बात हो, स्कूटी आप ही चलाओगे। चलो तो फिर। जनक ना लिया इब तक, देर ए कर दी। आ जाएगा, जवान बालक सै, बैठ गया किते यार दोस्तां धोरै। इस्से बात का तो डर सै, आजकल के बालकां का घणा उठना बैठना ठीक ना सै। सारी हाण उल्टी ए सोचे जागी। बात सुन ले, किसे का भी उठना बैठना गलत हो, पर अपने जनक की गारंटी मैं ल्यूं सूं, कति सही राह चाल रहा हो। भगवान करे इसा ए हो। यार, के जरूरत थी अपने घरां लाण की? लोग के सोचेंगे? लोग के सोचेंगे? हमने कोई गलत काम कर दिया, कोई जुर्म कर दिया? तू भी बेरा ना इतना क्यों डरे है? ना, वा बात ना है, मेरा कहण का मतलब यो है, अंकल जी कदे छोह मत ना आवेंगे। तू भी कति बावळा हो लिया। चाल, भीतर चाल। चल। पापा, पापा। हाँ बेटी। नमस्ते अंकल जी। नमस्ते बेटा। बेटा, पिछाण्या कोन्या, कुण है बेटी यो? पिछाणो पापा, दिमाग पर जोर दो। देख्या होड़ तो लागे है, पर न्यू याद नहीं है रे, कित देख्या है। पापा, यो जनक है। जनक? हाँ, जनक यादव, डिस्ट्रिक्ट टॉपर। अच्छा, जनक सै यो। आगी याद, डीसी ऑफिस में मिले थे। वाह भाई वाह, शाबाश, बहुत होशियार सै तू। तेरे माँ बाप का नाम बहुत रोशन करेगा तू। सीख ले इसतै किमे तू। सीखण ही तो लाग रही सूं पापा। बेटा जनक, इसने भी किमे टिप्स दे। स्कूल में तो हमेशा अव्वल आया करती है, आगे देखो के करेगी। जी अंकल जी। अरे, मैं भी अच्छा माणस सूं, चाह पाणी की तो बूझिए ना। चाह लेगा कि ठंडा? कुछ ना अंकल जी, बस वार हो रही है, जाऊँ हूँ मैं घरां। ना भाई, न्यू नहीं, पहली बार घरां आया सै, किमे न किमे तो लेणा पड़ेगा। तमन्ना बेटी, जा तू चाह चढ़ा दे, अर ना तो रहण दे, मैं बणा दूँ चाह, तो हम दोनों बैठ के बात करो इतणा। अंकल जी, रहण दो ना। बनाण दे पापा, कदे कदे तो बनावे है, पर बनावे बढ़िया है। आ गया रे? हाँ माँ। कड़े चल्या गया था, इतनी बार लगा दी? वो माँ, मैं एक दोस्त के घरां चल्या गया था। बेटा, ये यारी दोस्ती छोड़ दे और अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। ओहो, तू भी ना, स्कूल कॉलेज में यारी दोस्ती होए जाया करे। जा बेटा, या तो नुए बैंडेज आगी, जाके आराम कर ले। ठीक सै बाबू। छोरी ना सै, छोटी छोटी बात पे टोके जा। छोरी हो चाहे छोरा, अपना बालक टोकना जरूरी रह सै। जमाना बहुत खराब सै। जमाने के पाछे पड़ी रहे तू। अरे दोस्त गैल जा रहा था, के छोरी गैल थोड़ी। के बेरा लागे सै, स्कूल कॉलेज में छोरी भी तो जांदी होगी। हे भगवान, तेरा बहम ना लिकड़े, बेरा ना किसा दिमाग ले रही सै। जाके काम कर ले अपना। जनक। जनक है? हाँ, हाँ माँ। क्या हो गया बेटा? कुछ ना माँ। अरे कड़े खू रह्या है? कित ना माँ, याद करूँ था। अरे किसने याद करे था? सवाल याद करूँ था माँ, तू भी। आज कित रह गए टॉपर साहब, वार तो ना करया करें। रोज मेरे तै पहले खड़े पाओ हो, के बात, आज लेट क्यूकर होगे? अरे यार, वारी आँख खुली आज मेरी। वारी सोए होगे, जब भाई वारी आँख खुली, लेट तक पढ़ो भी सो ना। पढ़ो थे ना? हैं? हाँ, पढ़ू था। सच्चाई सी ना लागती इस बात में। पढ़ो ना थे तो के करो थे? अरे, पढ़ू ही था। टॉपर साहब, इब तो मन्ने भी कई दिन होगा गेला रहता, मन्ने भी बेरा है बंदा कड़े बोल रहा है। सही बताओ, क्यों जागो थे? सच्ची बताऊं? हाँ, झूठ क्यों बोलोगे मेरे ते? बताओ के करो थे? याद करूँ था। किसने? तन्ने। मन्ने? हाँ, तन्ने। क्यों मजाक करो हो? मजाक ना कर रहा तमन्ना, सच्ची बताऊँ हूँ। तन्ने एक बात बताऊँ, जब तू मेरे कने रह ना, तो मैं तन्ने देखता रहूँ हूँ, और जब दूर चली जा है ना, तो तेरी यादां में खो जाऊँ हूँ। इसा क्यों? बेरा ना क्यों, शायद मन्ने तू अच्छी लागण लाग गई। सच्ची? सच्ची में, तू बुरा तो नहीं मानगी? बावला सै के, चाल, चालांगे। तू बता ना, तन्ने मैं किसा लागूं? पागल। दुनिया के लड्डे आ लिए, म्हारे बेरा नी कद साधन होगा। जल्दी ए सुनेगा राम जी अपनी, बेटा अफसर लाग जाएगा। अफसर लाग जाएगा, कार ले आओगा, कार। बेरा ना किसा अफसर लागेगा। तू हमेशा उल्टी क्यों सोचा करे? अच्छा ना सोचूं, चाल। वो देख, देख अपना जनक गया। कड़े गया? वो स्कूटी पे जाण लाग रहा और उसके पाछे वा छोरी बैठी थी। तेरा दिमाग ठीक सै? जनक किसकी स्कूटी चलावैगा? मन्ने देख्या रे अपणी आंख्यां तै। तू होली बूढ़ी अर तेरी नजर होली कमजोर, खामखा बहम मत पाले। स्याणा, माँ चाहे आंधी हो जाओ, पर अपणी औलाद धोरे को लिकड़ेगी ना, जे माँ जरूर पिछाणेगी। तू चल, दिमाग खराब मतना करे। चाल, बस लिकड़ जाएगी। आजा, चाय पीवांगे। ना यार, वार हो रही है, घर के छो में आवेंगे। ओहो, छोरी सै के तू, जो इतना डरे है? अच्छा, तू ना डरती? ना, मैं क्यों डरूं किसी ते? अर मन्ने मेरे पापा पे पूरा विश्वास है, वे मेरी बात ने कदे ना टाले। तो फिर कर ले अपने घर क्यां ते बात। कर लूंगी, पर पहले तू तेरे घर क्यां ते तो बता, कदे मैं बात भी करूं अर वे नाट ज्यां। इब चाहे कोई नाटो, चाहे हाँ भरो, जनक ने तमन्ना ते कोई अलग नहीं कर सकता। अच्छा, तो या ही बात मेरी है। अच्छा चल ठीक सै, तो जाऊँ मैं, कल मिलांगे। पैदल कित जावे है, स्कूटी ले जा। ना ना, के जरूरत सै? जब मैं तेरी होगी तो मेरी हर चीज तेरी है। ज्यादा ड्रामे ना करे, ले जा। फिर कल तू क्यूकर आवेगी? मैं ना आऊँ, तू आवेगा मन्ने लेण, समझ गया? हाँ हाँ, समझ गया। देख, देख, या ही स्कूटी है जिसने जनक चलावा था, और उसके पाछे छोरी बैठी थी। जनक, ओ जनक, जनक। हाँ बाबू। अरे किसकी स्कूटी खड़ी है बाहर ने? या बाबू। झूठ ना बोलिए, जो बात सै ना वा साची साची बता दे। वा छोरी कौन थी जो स्कूटी पे तेरे पाछे बैठी थी? माँ, वा तमन्ना थी, और या स्कूटी भी उस्से की है। कौन तमन्ना? दूसरे गांव की है बाबू। अच्छा, तेरी के लगे थी वा जो तेरी कमर ने पकड़ के पाछे बैठी थी? माँ, हम दोनों एक दूसरे ने पसंद करां हां, और मैं उसके गेल्या ब्याह करना चाहूँ। हे भगवान, देख ले, देख ले, मैं न्यू कहूँ थी ना, इसने टोकदा रह, पर तेरे तो बेरा कोनी के दिमाग में भरया है, हैं? मन्ने पूरा भरोसा सै, विश्वास सै, पूरी गारंटी मेरी औलाद की। इब कड़े गई वा गारंटी? अरे डट जा, क्यों कलेश तार रही सै? बेटा जनक, इब्बे तेरी पढ़ाई की उम्र सै, अपनी पढ़ाई कर ले, ब्याह का टेम आओगा जब अपने आप कर द्यांगे। बाबू, जब तमन्ना का बाबू राजी सै, तो थमने के दिक्कत सै? बेटा, बात सुन, यो जवानी का जोश हो है, इब्बे तेरी उम्र ना हुई है यो सब करण की। पढ़ लिख ले, अफसर बन जा, रिश्ता की लाइन लाग जाएगी, बड़े बड़े घरां ते रिश्ते आओगे। बाबू, मन्ने लेण देण का कोई लालच ना है, मन्ने बस तमन्ना चाहिए। अर गरीब ना है वे, उसका बाबू भी सरकारी ऑफिस में लाग रहा है। फिर बाबू, वे अपनी जात बिरादरी के भी हैं। अरे तेरा दिमाग चाल रहा है के? मैं के कहूँ समझ में नहीं आती। मेरी बात मान, या स्कूटी जाके दे आ उसने और भूल जा उसने। ना बाबू ना, तमन्ना ना भूल सकूं मैं। अरे निकम्मे, अरे नालायक, यो सिला दिया के तन्ने म्हारे लाड प्यार का? अरे 2 दिन की दोस्ती में अर तन्ने 21 साल का माँ बाप का प्यार भुला दिया रे। किसी बात करे है माँ, मैं थारे लाड प्यार ने क्यूकर भूल सकूं हूँ? तमन्ना बहुत अच्छी छोरी है, हम थमने कदे भी दुख ना पाण देंगे। नहीं माने ना, नहीं माने ना तू, तो एक बात सुन ले, अपने दिमाग में या बात घेर लिए, के तो तेरी जिंदगी में वारेगी के हम। ठीक सै बाबू, जो थमने अच्छा लागे। अरे सुणे, जनक, जनक के बाबू, संभाल अपने आप ने, न्यू ना करे। स्कूटी कित गई भाई? तमन्ना? हाँ पापा। बेटी, अपनी स्कूटी कड़े गई? खराब होगी के? ना पापा, वो जनक ले गया। जनक ले गया? क्यों, के काम हो गया था? किम्मे ना, वो मन्ने छोड़न आया था और उसने वार हो रही थी, ज्यां तै ले गया। तमन्ना, मेरी बात सुन बेटा, तेरा जनक का न्यू मिलना ठीक ना है। क्यों, के हो गया पापा? बेटी, गांव आले, अड़ोस पड़ोस आले शिकायत करें हैं, बदनामी हो सै बेटी म्हारी। के शिकायत करे हैं? अर हम क्यों सुणां उनकी? बेटी, सोचनी पड़े सै। मैं जानू हूँ जनक तेरा दोस्त सै, तम पढ़ाई में बहुत अच्छे सो, पर न्यू थारा गेल्या हांडना फिरना ठीक ना सै, लोग गलत सोचे हैं। सोचण दो पापा, जो कुछ सोचे हैं। जनक में के बुराई है? और मैं और जनक एक दूसरा ने पसंद करां। के? के कही? हाँ पापा, हम दोनों एक दूसरा ने पसंद करां। तेरा दिमाग खराब हो रहा सै के? थारी अब पढ़ण लिखण की उम्र सै। पर पापा। बेटी, मैं तेरा बाप सूं अर मैं तेरे लाड करूँ हूँ। मन्ने तेरी सारी ख्वाहिश पूरी करी सै, मन्ने तेरे अच्छे बुरे का सारा बेरा है। तो पापा, इसमें के बुराई है? बुराई सै बेटा, इब्बे थारी पढ़ण लिखण की उम्र सै, खूब पढ़ो, आगे बढ़ो, कामयाब हो, फेर थम अपने फैसले खुद ले लियो। इस उम्र में नासमझे में गलत फैसला लेना ठीक ना सै। गलत फैसला कुछ ना करे पापा, हम दोनों एक दूसरा ने पसंद करां हां बस। इसमें कोई बुराई ना सै, पर थारा पहला फोकस पढ़ाई पे होना चाहिए। इस उम्र में थम पढ़ाई लिखाई ने छोड़ के अर इस प्यार व्यार के चक्कर में पड़ोगे तो ना तो पढ़ाई पूरी होवेगी अर ना थारा जिंदगी में साथ बनेगा, जिंदगी खराब हो जाएगी। मेरी बात ने समझिए। ठीक सै पापा, मन्ने कोई जल्दी कोन्या, मैं पहले अपनी पढ़ाई पूरी करूँगी, पर या बात साबित कर कर रहूँगी कि मेरा और जनक का प्यार सच्चा है। जिस दिन आप कहोगे, उसे दिन जनक के गेल्या जाऊँगी। ठीक सै बेटी, जब तक थम भी एक दूसरे ने अच्छी तरियां समझ जाओगे, किसे बात में जल्दबाजी नहीं होनी चाहिए, ठीक सै? लागे है जनक आ गया, जा उसते भी समझा दिए। तू भी समझ गई ना बेटी, जा समझा दे उसने जाके। जनक, तू इस टाइम पे? हाँ, आणा पड़्या मन्ने, मजबूरी सै। मजबूरी? के मजबूरी होगी? तमन्ना, म्हारे घर का ने बेरा पाट गया अपने बारे में, और उनने मना कर दिया। अच्छा, फिर? फेर के, मैंने कही थी ना तेरे ते, कोई हाँ भरो चाहे नाटो, पर मन्ने तेरे ते कोई अलग नहीं कर सकता। जनक, के करया तन्ने यो? मन्ने के करया है? तन्ने तो कही थी, थारे घर का ने मना, मेरा पापा मना ना करे। तन्ने करी अपने पापा ते बात? हाँ, करी। फिर ठीक सै तो तमन्ना, हम दोनों साथ रहेंगे, चालेंगी ना तू मेरे गैल? जनक, मेरी बात ने समझ। अच्छा, मतलब तेरा पापा ने मना कर दी? मना ना कर रही, वे नु बोले पहले पढ़ाई करो पूरी, कामयाब हो जाओ, उसके बाद। हाँ तो कर लेंगे पढ़ाई पूरी, कामयाब भी हो जाएंगे, पर न्यारे न्यारे रह के नहीं, गैल्या रह के। ना जनक, इसा नहीं हो सकता, तू समझा कर। मैं समझूं? के समझूं? देख तमन्ना, मैं तेरे बिना एक पल भी ना रह सकता, तू चालेगी नी मेरी गैल्या? कड़े ले जाएगा, कड़े रखेगा, के पहरावेगा, के खुआवेगा, बोल। किते भी रह लेंगे, कुछ भी खा लेंगे। ये सब कहण की बात होया करे जनक, हकीकत ने समझण की कोशिश कर। पहले अपने पायां पे खड़ा हो जा, फेर घर बसाण की सोचिए। मतलब तू ना चाले मेरे गेल्या? धोखेबाज, बेवफा। क्यां की धोखेबाज, क्यां की बेवफा? तू मेरी बात ने समझ क्यों ना रहा? समझ गया, सारी समझ गया मैं। या बात मन्ने पहले ही समझ लेणी थी। तन्ने मेरी गेल्या ऐसा क्यों करया तमन्ना? ना मैं घर का रहा, ना घाट का। इब भी कुछ ना बिगड़्या है जनक, तू जा अपने घरां जा, अपने माँ बाप ने संभाल। तन्ने तो दिल तै काढ दिया ना मैं चाहे कित्ते जाऊँ। अरे के के सपने देखे थे, जनक पढ़ लिख लेगा, नौकरी लाग जाएगा, म्हारे घर के दिन बदल जाएंगे, म्हारा बुढ़ापा सुधरेगा। पर जनक, जनक ने मेरे सारे सपने तोड़ दिए। रोशनी, के होगा म्हारा? ऐसा माड़ा मन क्यों कर रहे सो? शांत हो जाओ, क्यों अपनी देही का नाश करो? अरे नाश तो हो लिया रोशनी, इस घर का, म्हारी जिंदगी का, मेरी देही का, सब कुछ नाश हो लिया। सब ठीक हो जाएगा जी, आप हिम्मत तै काम ल्यो, इब तो बहुत काम बाकी सै। कोन्या, हिम्मत कोन्या, मेरे में हिम्मत कोन्या। क्यूकर इस दुनिया तै मुंह दिखाऊंगा? कर्जे आळा का कर्जा क्यूकर तारूंगा मैं? अब चिंता ना करो जी, मैं तारूंगी कर्जा, मैं करूंगी काम। क्यूकर? के काम करेगी बुढ़ापे में? दिहाड़ी मजदूरी, झाड़ू पोछा, जो भी काम बनेगा सब करूंगी मैं, पर कर्जा तारूंगी, कर्जा तारूंगी मैं। क्या हो गया बेटी, क्यों दुखी सी हो रही है? पापा, उस दिन के बाद जनक दिखाई ना दिया है, कॉलेज भी ना आता, बेरा ना कड़े है। कोई बात ना बेटी, इस उम्र में बाळक भावुक होए जाया करें, के बेरा वो दुखी हो रहा हो। अर तू घणी चिंता ना करे, आप अक्कल आ जाएगी उसने, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे बस। ठीक सै पापा। अरे, यो तो कुंडू वाला छोरा सै, जिसने पूरा डिस्ट्रिक्ट टॉप करया था। अड़ै न्यू क्यूकर पड़्या सै? अरे जनक, जनक। अरे तू अड़ै पड़्या, तेरे घर आळे ढूंढण लाग रे। खड़्या हो। ताऊ, ले, तू 50 रुपये दे। ले दे ना ताऊ, ले, 50 रुपये दे। अरे किसे 50 रुपये? ए, दे तू 50। चाल तन्नै घरां ले चालूं। 50 रुपये दे तू। अरे तू दारू पी रह्या सै? अरे तो पी रखी है, उतर गई, ले तू 50 रुपये दे। मेरा ससुरा बेवड़ा। अरे तो दे। आने रोकूंगा कौन है? जनक, तू? अरे रुक जनक, अरे तू घरां ना गया के? अड़ै क्यों पड़्या है? क्या हाल कर राख्या तन्नै यो? घर? किसका घर? कौन सा घर? मेरा कोई घर नहीं सै, ना मेरा कोई अपना। पागल ना बणै जनक। अरे मैं तो तन्नै बहुत समझदार समझ्या करता। अपणे माँ बाप के बारे में सोच, उननै इतना कष्ट ठा के तू पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, अर तेरी खातर उननै इतना त्याग करया, अर जब उननै तेरी जरूरत सै तो तू न्यू कर रह्या है। अरे तू अपणे माँ बाप का ए ना हो सक्या तो औरां का क्या होवेगा? ले बैठे हो, पानी पी। बैठे हो। दवाई टाइम पर ना ली ना, जिब तो खांसी आवै सै। के करूंगा दवाई लेके? अर जी के, के करूंगा? ऐसी बात क्यों करे है? और के बात करूं, के बात करूं? अरे भगवान इसी औलाद किसे नै भी ना दे जो अपणे माँ बाप नै न्यू तड़पता छोड़ जा। तम फेर वही बात करण लग गए जी, थारी हालत तो देख ल्यो। अरे तू अपणी हालत देख, घर में बैठ के खाण की उम्र में दुनिया के मजदूरी करती हांडै सै, दुनिया के ताने सुणन लाग रही है। तू एक काम कर, इसी जिंदगी जीने का कोई फायदा कोन्या। थोड़ा जहर लिया, आप भी खा ले और मन्ने भी खवा दे। बाबू, माँ। जनक। जहर तो थम मेरे ती दे देते, मेरे पैदा होते ही। इस उम्र में आके बाबू, माँ, थमने यो दुख ना देखना पड़ता। हाँ बेटा। माँ, बाबू, मन्ने माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी जो मैं थमने छोड़ के चल्या गया। मन्ने माफ कर दो। जनक, जनक, खड़्या हो। न्यू नहीं करया करें, और न्यू कहा करें, सुबह का भूल्या सांझ नै घरां आ जा, उसनै भूल्या नहीं कहा करते। अर तन्नै अपनी गलती का एहसास हो गया ना, बहुत सै। अपने माँ बाप नै संभाल और अपनी पढ़ाई पे ध्यान दे। वाह। चौधरी साहब, आपका जनक हीरा सै हीरा। यो समय का फेर सै, भटक गया था, पर इब इसकै समझ में आगी। अर इब आप कहोगे ना, न्यू ही करेगा। क्यों जनक, करेगा ना? हाँ, पढ़ाई भी पूरी करूँगा और नौकरी भी करूँगा। मेरे माँ बाप का सपना पूरा करके दिखाऊंगा। शाबाश, तू अपना वादा पूरा करेगा ना, तो मैं भी एक वादा करूँ हूँ। तन्नै और तमन्ना नै मिलण तै कोई नहीं रोक सकता, पर पहले तू कामयाब होके दिखा। क्यों चौधरी साहब, ठीक कहूँ हूँ ना? यो तो आपका बड़प्पन है चौधरी साहब। बेटा, तू कामयाब हो जा, फिर तू जो कहोगा ना, हमने मंजूर होगी।